दुनिया तेज़ीअ सां अॻिते वधी रही आहे ऐं पंहिंजे शानदार माज़ीअ जा रुॻो गीच ॻाइण में न पर पंहिंजे माज़ी जे आसारनि खे महफ़ूज़ बणाइण ऐं नाणो कमाइण लाइ बि हिन वक़्तु पूरी दुनिया में कमु थी रहियो आहे। न रुॻो एतिरो पर साॻिए वक़्तु पूरी दुनिया में पंहिंजे विरसे जी वारसी ऐं मालिकी बि थी रही आहे। गॾोगॾु हाणे त दुनिया में नयूं रिवायतूं बि जुड़ी रहियूं आहिनि ऐं दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि में हथरादू ॿेट बणाए हथरादू बाग़ीचा ऐं बाग़ बणाए ऐं हथरादू मूर्तियूं चोडेल ऐं ॿियूं ॿारनि तोड़े वॾनि जे विंदुर जूं शयूं बणाए सयाहत खे हथी वठराई पई वञे। पूरी दुनिया में त अहिड़े क़िस्म जा मिसाल मिलनि था पर सिंध में ॾिठो वञे त शयूं उन जे उबतड़ी नज़र अचनि थियूं। सिंध में मकली वारो क़ब्रिस्तान हुजे या मोहन जो दड़ो, गोरख हिल स्टेशन हुजे या चौकुंडी वारो क़ब्रिस्तान, मतिलबु त क़दीम माग मकान कोट ऐं क़िला जेके सयाहत जो सबबु बणिजी सघनि था पर हिते उन पासे तवजो न ॾियण करे को बि मुस्बत ऐं मयारी कमु न थी रहियो आहे। सऊदी अरब पारां हिन वक़्तु सयाहत खे हथी वठाइण लाइ हिकु तमामु वॾे मनसूबे ते कमु थी रहियो आहे। उन मनसूबे जी शुरूआति कई वई आहे जंहिंजे नतीजे में अहमर नाले सामूंडी ख़िते में मौजूदु 50 खां वधीक ॿेटनि खे सयाहती मर्कज़ बणायो वेंदो जिथे गुल ॿूटा बि पोखिया वेंदा ऐं ॿियूं सयाहनि खे विदिराइण लाइ मसनूई शयूं बि उते खोड़ियूं वेंदियूं। हिन वक़्तु इहा उमेद पई कई वञे त गैर मुल्की सयाह ऐं मक़ामी माण्हू वॾे अंग में उन्हनि ॿेटनि ते छिकिजी ईंदा जंहिं करे सऊदी अरब जी मईशत में वाधारो थींदो। जॾहिं त इहो बि चयो पियो वञे त हिन नए मनसूबे लाइ गैर मुल्की माण्हुनि खे वीज़ा सिर्फ़ु सयाहती इलाइक़नि जी ॾिनी वेंदी पर ॾिठो वञे सऊदी अरब में सयाहती हंध मशहूरु थी सघंदा या न इहो त वक़्त खां अॻु जो सुवालु आहे। पर हिन वक़्तु इहो चयो पियो वञे त सयाहती हंधनि ते लिबास जे मामले में अलाए जे कहिड़ा कानून हूंदा। छा सऊदी सरकार सयाहनि सां नरमी सां पेश ईंदी या मथनि सख़्ती कंदी ऐं जेकॾहिं सख़्ती कंदी त पोइ सयाहत खे भला हथी कीअं मिलंदी। छो त हिते यादि रहे त सऊदी अरब में शराब सिनेमा घर ऐं थिएटर्स ते पाबंदी पयल आहे जॾहिं त औरतुनि लाइ बि अवामी हंधनि ते बुरको पाइणु ज़रूरी आहे। इन खां सवाइ सऊदी अरब में औरतुनि खे ड्राइविंग करण जो बि अख़्तियार न आहे जॾहिं त पंहिंजे घर भातियुनि खां सवाइ ॿाहिरि वञी पढ़ण जी बि खेनि इजाज़त न आहे। इहो पिणु चयो पियो वञे त सयाहती हंधनि जी तामीर जो कमु साल 2019 में शुरू थींदो। पहिरें मरहले में एयरपोर्टूं जुड़ंदियूं, ॿिए मरहले में शानदार होटल जुड़ंदा ऐं टे मरहले में आम माण्हुनि जे रहण लाइ होटलूं तामीर थींदियूं। हिननि मनसूबनि जे पूरा लाइ चयो पियो वञे त 2020 ताईं इहे मनसूबा मुकमिल थींदा। हिते इहो बि यादि रहे त सऊदी अरब में अॻु ई नौकरियूं कंदड़ गैर मुल्कियुनि जो तमामु वॾो तइदादु आहे ऐं हज लाइ ईंदड़ लखे माण्हुनि जी मेज़बानी पिणु सऊदी अरब करे रहियो आहे। जॾहिं त हिन खां अॻु सऊदी अरब जंहिंखे सख़्तु समाजी नज़रियो रखंदड़ मुल्क सॾियो पियो वञे तंहिं लाइ इहो बि चयो पियो वञे त आख़िरकार सऊदी अरब कहिड़े नमूने सयाहनि खे पाण ॾांहुं छिकण में कामयाबु वेंदो। हिन मनसूबे जो नालो विजन 2030 रखियो वियो आहे जंहिंजी निगरानी शहज़ादो मोहम्मद बिन सलमान करे रहियो आहे। विजन 2030 मूजिबि हीउ प्रोजेक्ट सऊदी अरब जे ओलह वारी साहिली पटी ते हिंदी समुंड वटां 125 मीलनि वारे इलाइक़नि ते ठाहियो वेंदो जिथे 50 ॿेट मौजूदु आहिनि ऐं उन्हनि 50 ॿेटनि खे ई सयाहत खे हथी वठाइण लाइ इस्तेमालु कयो वेंदो। सऊदी अरब जे हिन मनसूबे मां सिंध सरकार खे बि कुझु पिराइणु घुरिजे ऐं सिंध में सयाहत लाइ जीअं त केतिरा ई माग मकान कोट ऐं क़िला मौजूदु आहिनि तिन खे आबाद कराइण लाइ ऐं सयाहत खे हथी वठाइण लाइ ज़रूरी आहे त उते तामीर ऐं तरक़ी कई वञे त जीअं सयाहत खे हथी मिली सघे।